वो अचानक आ गई यूं नजर के सामने, जैसे निकल आया घटा से चांद। चेहरे पे जुल्फे बिखरी हुई थी, दिन में रात हो गई एक अजनबी हसीना से यूं मुलाकात हो गई। फिर क्या हुआ ये ना पूछो, कुछ ऐसी बात हो गई। एक अजनबी हसीना से यूं मुलाकात हो गई। फिर क्या हुआ ये ना पूछो, कुछ ऐसी बात हो गई। তো বাইরে প্রচণ্ড নয়েজ, এই নয়েজের মধ্যে গান করতে খুব প্রবলেম হয়। তো এই গানটা কভার করার খুব ইচ্ছে, খুব প্রিয় একটা গান। তো কেমন লাগলো অবশ্যই কমেন্ট করে জানাও যে পুরো গানটা কভার করবো কিনা। তো চলো।